कोठी मन अभी तक नइ आवत हे। बिहना ले आबो कहे रहिन हे, अउ सबो मेहनत ला माटी म मिला डारिस। फेंकू! ए फेंकू! सुनत नइ हस का? काय फूफू, आवत हंव। काय फूफू? जा देख के आबे, मंटोरा मन कइसे नइ आथे? हाँ, जावत हंव। जल्दी आबे। ए, ते चुप रह। अरे देख ना, तैं अगर जल्दी तैयार हो जाते, तो अब तक पहुंच जाते। चुप रह। मोर कारण देरी नइ होइस, चल जल्दी कर। हाँ, हाँ, चल ना। चल ना यार, तोरे कारण देरी होइस। अरे मंटोरा, ते अइसने बोलथस। हाँ, हाँ, चल। ओहो, हो। आ गे वो। अरे। अब्बड़ जल्दी आ गे वो। अरे, ये प्रेमिन के सेती अबेर होइस हे बहिनी। अरे, जब ले एकर बिहाव माड़े हे ना, तब ले कइसे कइसे करत रहिथे, कोनो काम नहीं सूझे। 10 घंटा घर में बइठे रहो, तब जाके तैयार होइस हे। देख मंटोरा, लबारी झन मार, नहीं तो फिर, हाँ। नहीं ते का रे मुर्गी, अपन गोसैया ले नहीं मिलाबे का, हाँ? अरे, एका नहीं मिलाही, ते त पहिलीच मिल डरे हस ओकर संग। हाँ? अरे, निच्चट सिधवा हे बपुरा हा, कोनो ला आँख उठा के नहीं देखे वो हा। कस प्रेमिन, तोर सपना में तो वो आत होही ना, हाँ? बहिनी, कइसे कइसे बोलथस? अरे, हमार तो बिहाव नहीं माड़े हे, फिर भी हमार सपना में कभू ऋतिक रोशन, कभू अभिषेक बच्चन आथे। ए राधा, तोर सपना में कोनो सुंदर राजकुमार आथे का, हाँ? छी बई, हाँ? तुमन कइसे कइसे गोठियाथो? कहूँ भौजी सुन लेही ना, त धुर्रा बिगाड़ देही। अब तुमन अइसने हंसी ठिठोली करत रहू कि बिहाव म घलो चलहू। हाँ। अरे, हमन घराती हन, लड़की घर के हन, हमन ला पहिली चलना चाही। चलो। चलो, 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 चलो। चलो भाई।